एने सुन न तोरा जे कहै छौ से कर ने। हेगे देव आवाज से ने पहले सुन ले। हेगे एने सुन ने तोरा की कहै छौ? तोरा जे कहै छौ से काम कर। पहले आवाज सुन ले कि जोगी बजाबै की छै। सुन ले आवाज। सुन लिए। जल्दी से भिक्षा ले ले आ जाकर दोनों बहन जोगी के दया भी, बुझली? एक जल्दी लड़की जो। में पान खेबी, पान लगे जाइ छै, लान ले। एहने सुन ने, जल्दी जो। एगे बड़की माँ। हाँ। कभी। ठीके छै, हम खा एगे लेबै। तू नहीं खेबी तो कम से कम बड़का वाला लान ले, घर में दिए। ठीके छै, ले लेबै बेटा। जो जल्दी जाके या। अच्छा ठीक है छे। जल्दी जो। हेगे एना कठुआ के छी? एगे लिपस्टिक किया न लगेली? तोरा जे कहै। ए जे कहै छौ से कह ने, लिपस्टिक किया लगेली? एगे चुचुरमुही खेला करी। हेगे ए तोरा हेगे कौन भगवान जन्म देलको रहे? हमरा कृष्ण के, तोरा कौन दलको सुकर? भाईजी, एकर नाम बहुत सुंदर रखने रहिए, बुझलो ने? एकर नाम की छियो अभी? लेकिन एकरा कर्म से नाम एकर फिर बदल देलिए। की राखली? अबरी एकर नाम रखली 120। 120 रह दही तोरे दिस। एकर नाम छै कुटकुटा, भोर में कुटकुटा चले रहे। हेलो, हेगे ए जो जल्दी। ए जल्दी जो, जल्दी जो कि भाग जेतो। की कहै छौ पहिने सुन। की? किया न लिपस्टिक खैली? जा छे लगा लेबे अबरी। एगे। हाँ। और आइए आप हैं ठीक है। साक्षी कुमारी, जो कि परसा के रहने वाली हैं। इन्होंने शानदार भगवान के दरबार में बड़े श्रद्धा के साथ, बड़े उदार दिल के साथ शानदार 51 रुपए से पुरस्कार भेजे हैं। आइए, इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। उनके घर में विद्या के भंडार होंगे, धन दौलत के अपार होंगे, शेर में सवाए देंगे। जो ना जल्दी। एगे बड़की माय। हेगे तोरा जे कहै छौ से कर। ए नेटा निकले छौ नाक से। ए जे हेगे ए ए लबड़ी। नेटा निकले छौ गे। जो न तोरा जते कहै छौ जाने तते जेबही तू। एगे बड़की माय। हाँ। बड़का बा के एगो गप कहियो, कही ना की? के तो कहै छौ जाने। एगे ताके छोड़ा छौ खियलियो ना। हाँ, ठीक है, जो जल्दी। अच्छा ठीक है। हे के भागले जे चाची जाई भैया बाबो भैया आ जाई बनया बनो दुआर आबे के एगे चल चल बहिना। भागले में जय बही बारह की बहिनिया। आगे जय बनया पनो दुआर। अरन के भागले में जईबन बहिना। एगे एक धापा दाबियै के बड़की बहिनिया आधा पिया ने तापान गे दोसा। जय भैया छोटा की दुलारिया आगे जय मैंने बे दुआ परन गे बगल में जय दुलारिया। कने छो जोगी के कने छो कने छो विनोद बाबू जोगी हो ओ उ जोगी है छियै। दैया कते अयलो है तोरा आरके? भीख ले लेलियै यौ। भीख देले? हाँ। केकरा है? तोरा। दैया ए एने सुनो। की? एना किया करे छो दैया? जोगी महात्मा से मजाक करबो हे दैया? हे शराब दा देबो, जेल के भसम भए जेबो। शराब ना पियै छियै हमरा आरके। तब कथी स्मैक पिए छ? भौजी के स्माइल। दैया। हाँ। जोगी महात्मा से मजाक नहीं करैये। ओ पिए वाला शराब के गप नहीं करे छियै हमे। तो? दैया, अखनी जते खरा छ शराब देबो, जेल के भसम भए जेबो। एक एक कते शराब दतो लोग डूबिए जेबी। दैया। हाँ। तोरा यार के जेल हो भिक्षा देखैले हे दैया? हाँ। बिना गार्जन के हाथ नहीं देखे छियै। यो छै गार्जियन। दैया हे दैया। हाँ। हमरा ये महल के रानी हाथ से भिक्षा लिखैये। किए हमरा आरके हाथ से नहि लिखै छौ? हे के केहन कहाँ है ते क्या पिना के शौक छो के? दैया। हाँ। जल्दी से जाए महल के रानी के बोला के लाबो हे। आ तोरा दुआर पर जाने छ कते देर से बैसल छियै? कते देर से? अखनी 1.5 से 2 घंटा भए गेलैये। ठीके छै, जाइ छियै बना लेबो। एने सुन, रंगा ढंग से अल्लाह गई जा दैया है। असौला की है ना ओरिया ये लागई जा। रंग दांग से लागई चदैया है सौ लखिए ना बरिया ये लागई छ। जब गुरु मोराली कह दैया रानी हाथ से भी इच्छा नहीं जी। अब गुरु मोराली कहे दैया रानी हाथ सभी छाने। हे दैया। हाँ। हमरा हमर गुरु बाबा ये महल के रानी हाथ से भिक्षा लिखै थे। तब नहि लेबो। नहीं दैया। ई बाजै छौ। हाँ। बजबो ने। सुनल है। हाँ। दैया, आप जल्दी से जाइए, महल के रानी के बोला के लाब। जो नहीं कहबो सोट ले, कते सटै छी। ए। हाँ। जल्दी से जा, जोगी महात्मा के करो दुआर पर एते नहीं बैसैये। ओकरा कोन मंत्र देला हो तोरा लग सटै छौ? अब हमरा की पता छ कि ओकरा दिमाग में की चले छै। ए हो, शैम्पू ना लगबै छै कहियो? दैया। हाँ। ई जट्टा छियै, समझ ल। तब तऽ साने छै दालि दरै में। दैया। हाँ। ई दालि दर्रे वाला जत्ता नहीं है। तो? ई जाने छ, कपार में जे रहे छ तोरा आर के केस छ, हमरा जट्टे छै दैया। हाँ। तोरा यार के जेल होये सिंह दरबार पर भिक्षा लेके दैया। हाँ। तोरा हाथ से हमर गुरु बाबा भिक्षा नहीं लिखैये। केकरा हाथ से लिखै छौ? 10 बेर कहलियो नहीं, महल के रानी हाथ से लिखैये। एगो बुढ़बा के हाथ से लिखतौ? दैया। हाँ। जल्दी से जा, जोगी महात्मा से मजाक नहीं करिए। ठीके छै, नहीं लेबा तो। नहीं दैया। ए हो। हाँ। तू जवानिया में जोगी बन गेलो। हबीदानाली खलकान दैया है, हमें टालो ने जइबे करैये विधनाली। खलकान दैया है, मेटलो ने जइबे करैया। अतया पाना लिखल काहे दैया, दोनों हाथ से में ए देती रे। अतया ना लिखल काहे दैया, दोनों हाथ में तदियै। हे। और आइए, आप हैं अनु कुमार और आप हैं गुड़िया कुमारी, जो कि जमुहा के रहने वाले हैं। इन्होंने शानदार भगवान के दरबार में 21-21 रुपए करके भगवान के दरबार में पुरस्कार भेजे हैं, दान किए हैं। आइए, उनके घर में विद्या के भंडार होंगे, धन दौलत के अपार होंगे। दान करई छैना हो भैया, दान करई छैना, दान करई छैना हो भैया, दान करई छैना कि दान का कल के नाम। दान करई छैना हो भैया, दान का के नाम, दान करई छैना। दान करै छैना ओ भैया, दान करै छैना कि दान क्या कलकै नाम। दान करै छैना कि दान क्या कलकै नाम, दान करै छैना ए। दैया। हाँ। विधना के लिखल दैया मेटल नहीं जाइए। ए हो। हाँ दैया। मैं बाप केहन रह जे कहलको जो बेटा जोगी बनते। दैया। केहन तोहर कनिया रह कि निकाल देलको? अखनी बियाह शादी नहीं भेलैये। नहीं बनो? नहीं दैया, दैया हे। तो फोन विपद पड़लो। निके हमर माता जी रहे, निके हमर पिताजी रहे दैया। हाँ। निके देवी देवता के सेवे रहिए दैया। हाँ जोगी बाबा। अपने कर्म से जोगी बैरागी बनलिए ये। ए हो। हाँ। तब ना लबा भी। नहीं दैया, ये महल के रानी हाथ से भिक्षा लिखिए। ठीक है, जाती हूँ। ठीक छे दैया, जल्दी से। अत भागा ले यही। अभियो कते माइक के सुभाष बाबू जमुआ निवासी जे बच्चा के मुंडन छै ओकर फूफा जी क्या करे से मांगने हेतै 2 टका देलकै यो। जय हो सुभाष बाबू जमुआ निवासी की जय हो। आए हे गे बहन जी आगे बड़की माँ कने गेलोगे बड़की माँ गे की भेलै गे? हले की भेलै? क्या ने भिक्षा देलही? ई किया ने देतो जानै छी? की भेलै? जोगी के केना केना करे रहे? केना केना करे रहे? करे की करे ओ भीख मांगे ने आइ ना करे रहे। हां आगे तोरा कते भेजलियौ रहे? कखनो काल पीछा में धरा देलौ ओकरो नाम। आइ ना करे रहे। आगे की तू करले रहे? बड़की माँ हाँ एक जोगी के सूरत कहल नहीं जा छो। एने या मारबी नहीं नहीं मारबो तैयार नहीं। की कहले? खलियो बड़की माँ हाँ हाँ जोगी के सूरत दुतिया के चांद समान लागे छे। की कहली तागे? आगे सूरत आर बुझा लागे। आगे और ये आप हैं अमलेश और देवराज। अमलेश और देवराज ने शानदार भगवान के दरबार में 11 रुपए से पुरस्कार भेजे हैं जो कि इनको हवाला कराने वाले हैं। आइए उनके घर में विद्या के भंडार होंगे, धन दौलत के अपार होंगे, शेर में सवाई देंगे। आगे तोरा भिक्षा देले ने भेजलियो। आगे एक बार की मैं कते भेजलियो रहे? हाँ? जुड़ते कते भेजलियो तोरा? तोरा जे काम से भेजल छौ कहियो तू काम क्या काबै छी? आगे आगे की करे रे? वह छी बजा वाला। एक बड़की माँ हाँ हाँ तोरा मुहे में घा भेल छै। एक बार की मैं तू जे पकड़ने छी बाबू हैंड ब्रेक छी। आगे जना कर भी देखी जना ने सांप नाचे छे। तोरा खेत पर हम जवान छियै। एक सुनी लगे बुढ़िया ओकरा घुमाबी नाचे लगतो। आगे एने सुन किया ने भिक्षा देले? आगे किया ने भिक्षा देले? एक मारे छी। आगे की है चौके? एक मर जेते की जे काम से भेजे छौ काम किया ने काबै छी? आगे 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 ए हो बाबू आगे आगे कठुआ किया छी? आगे कुछ भए गेल भए गेल कुछ आगे एक मर जेतो की एहन तऽ मर जा। आगे ए उठै छी केना? उठै छी केना? केना उठै छी गे? आगे भए गेलो। हेलो यहाँ तक अब एकर डार धए ललको। आगे बात पकड़ ले छोटा आगे ए उठ कतौ उठै ले। ई चश्मा वाली जे नहीं करे आगे ये चश्मा ली गे बड़की माँ आगे अब नहीं रहबो तोरा महल में अगिया लगई। आगे एने देखबी तू देखनी। हाँ आगे ए जे तोरा ध्यान लेबो ने तब तू देख ली। आगे की करी? आग लगा देलक घर में। आगे बार की माँ अब नहीं रहबो अगिया लगइबो तोहरो घर में गे। आगे ए एने या ए तैयार ने आगे की कहलको जोगी? भागले में जय भैया बाबू भैया आहो जय बन अपनो दुआर। अरे न ये बागले में जइबै न बाबू सा हो भागले जाई भैया बाबू ये भैया जाई भैया अपना बागले में जाई हो बाबू भैया आहो जाई बनया पनो दुआर करन ये बागले में जई बन बाबू सा बागले में जई बन बाबू सा अपन हो तू वरिया हो चाल लई अपन ये तू वरिया ये चाल लई अत भागा ले में जाई जाइए माता अपनो दुआ रने हो जी। अत भागा ले में जाई जाइए माता अपन दुआ रने हो जी। बागले में जाई चाहिए बूढ़िया अपनो ये तू वरिया हो चाला लई अपनो ये तू वरिया हो चाला लई अत झूमी ये में गेलै ये बाबू सब अपनो दुआ हो जी। अत झूमी ये में गेलै ये माताराम अपनो दुआ हो जी। नजरी खी अभी आई न बाबू सा अपन ये दुवरिया किरावी आई। यत पारा लई नजरिया ये बाबू सब जोगी के ऊपर मैंने हो हाथ पारा नहीं नजर आए भैया जोगी जी के ऊपर। हाय, हाय, हाय। ए माता जी हाँ बेटा। माता जी हाँ बाबू। हे गे तोरा दुआर पर बहुत देर से बैसल छियो।